चीज ह कड़ाही में तौल लेवे द कि दोनों गाल में गुलाल साली मौल लेवे द कि दोनों गाल में गुलाल साली मौल लेवे द मौल लेवे द। कोहिनूर के काम सो चल जाए द कि दोनों गाल में गुलाल साली मौल जाए द कि दोनों गाल में गुलाल साली मौल जाए द। ना हो रिएक्शन करेला।